जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नया व्लॉग में। देख सकते हो पीछे मोर बस खड़े हे और हमन निकलत हन अभी बस्तर के ट्रिप, देख सकते हो। अबे नहीं आ रही, कट गई वो तो। गॉड को रिप्रेजेंट करे तो जूता तो निकालना पड़ेगा। भाई, उस साइड में जियो बस चलता है ना, एयरटेल सब लेके रखे हो। 6-6 महीने चलाया हमने। माता दी जय। हम तो माल पिएंगे, माल संगे। मॉर्निंग संगवारी हो, संगवारी हो, देख सकते हो, पूरा रात भर के सफर के बाद हमन पहुंच चुके हैं फाइनली चित्रकूट जलप्रपात में। तो आप मन बने रहो व्लॉग में, देखे ल मिलही यहाँ के नज़ारा आप मन ला चित्रकूट जलप्रपात के। बहुत झन मन तो आ चुके हो संगवारी हो, और जे मन नहीं आ हो ते मन ह मस्त मजा ले लूहू वीडियो के माध्यम से। बने रहो आप मन ह व्लॉग में। देख सकते हो संगवारी हो, खूबसूरत नज़ारा आप देख पा रहे हैं चित्रकूट जलप्रपात का, बहुत सुंदर। वो मछली पकड़ रहे हैं क्या? तो हम लोग जा रहे हैं नीचे। कहाँ नीचे? नीचे झरना में रे, झरना के नीचे। देख पा रहे हैं आप, झरना उधर है चित्रकूट जलप्रपात का, और ये इधर गाय आ गया है चरने। गाय कहाँ लागे रे? बेचारा एक ठन बिछड़, यहाँ दे ओकर माई, ओकर माई हो तो ओकर बछरू हेबे वही डहर। ये देख सकते संगवारी हो, माँ अउ बछरू, यहाँ तो बछरू हवे संगवारी हो, तीनों झन कैसे आ गए। और देख सकते हो बहुत दूरिया तक के पूरा नदी हे, और नीचे देखत हो बोट आप मन ला नजर आत होही, नाव। तो हमन भी जात हन नीचे संगवारी हो, तो बने रहा आप मन ह व्लॉग में, आनंद ले। देखो ए तरफ बने थोड़ा पार्क टाइप के बना हे, ये देखो, ये का हरे पता नहीं संगवारी हो, कुछ होही। और देख सकते एकर व्यू देखे बर जगह बनाए गे हे, दिखात हूँ आप मन ला जाके, यहाँ से देख सकते हो कुछ इस प्रकार से है। चलते जाओ, चलते जाओ, चलते जाओ, जहाँ खत्म हो जाए रास्ता वहीं से उतर जाओ। लिए देख सकते हो पहुंच गए हमन नीचे जाए के रास्ता में। ये देखो झोपड़ी बना हे, अउ वहाँ दे चूल्हा हे संगवारी हो नानचन, ये कहीं कुछ बनात हो ये डहार। तो ये दे जावत हन, अउ पीछे डहार धीरे धीरे आवत हे सब झन ह। देखात आप मन ला। तो देख सकते हैं पीछे आ रहे हैं सभी लोग, सनहे सनहे कदम बढ़ा रहे हैं। ए मोर सहिनाव जात हे एक झन ह, मोर सहिनाव हरे, ओकरो नाम गरिमा हे संगवारी हो। तो ये दे जात, देखो संगवारी हो, लिखा है नेचर ट्रेल चित्रकोट, और हम लोग जा रहे हैं इधर। देखो कुछ कुछ बना हुआ है। अच्छा, सीढ़ी का ये है, ये पता गिर जमीन, गेट नंबर 1। और इधर से पता नहीं क्या है, पेड़ ही हमारे सच्चे मित्र है लिखा है संगवारी हो वहाँ कर। वाकई में सही बात हे गा, पेड़ ही सच्चे मित्र है। देख सकते हो के दुश्मन बनते जा रहे हैं तो फिर हम गारंटी संगवारी हो, यहाँ दे भगवान के मंदिर नानचुन अंदर में है, जय भगवान बजरंग बली भी है संगवारी हो। छोटे से मंदिर हेवे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। ये देखो। नाम, हम भी अपना नाम छोड़ के जाएंगे। और ये हमन गेट नंबर 2 में पहुंच चुके हैं। नेक्स्ट टाइम देख सकथो। तो देखूंगी। हम लोग का नाम छपा रहेगा उसमें। छोटे बहिनी मन ए तक भागे हेबे। और देख सकते हो, तरफ लिखा है, "छोड़ो सिगरेट, शराब, धूम्रपान, इससे बर्बाद होता है इंसान।" बिल्कुल सही बात लिखे हे संगवारी हो। हमर रास्ता पता नहीं, हाँ, लगभग मंजिल के करीब हन हमन। हाँ, देख सकते हो नजारा कितना सुंदर लगत हेबे। रूपाली अगवा गे हे एकदम, मैं पहली पहुंचहूं कहिके कंपटीशन करत हे। तो पूरा रेत ही रेत हे यहाँ पास। ये तो हाय, ये कहाँ रे संगवारी हो? नौका विहार के संगवारी हो। आप मन अगर कभी आहू तो देख ले रहा एला, पैसा वैसा लेके आहू भाई बोटिंग वोटिंग करे बर। तो अभी हमन जात हन नहाए बर। झई संगवारी हो, झरना में देखे बर जात हन, आनंद ले बर। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में। और संगवारी हो, कुछ नहीं, हमन पहुँचने वाला हन, बहुत करीब पहुँच चुके हवन। चलो दिखात हूँ आप मन जल्दी जल्दी। देख सकथो संगवारी हो, कुछ इस प्रकार हे पथरीला और रेतीला रास्ता हे। ये दे हमन लगभग पहुंच चुके हवन, बहुत दूर यात्रा करे के बाद। बड़ा कन सीढ़ी रहिस हवे। और ये देखो, तरफ बोटिंग वगैरह के सुविधा भी हे। पूरा देखो, सेफ्टी जैकेट मन अरवाए हेबे, सब लगे लगे हेबे, टांगे टांगे हे। बोटिंग करथे त सेफ्टी जैकेट पहनना बहुत ज्यादा जरूरी रथे संगवारी हो। ये देख सकथो, कुछ इस प्रकार हे नजारा। अरे, वो करहा चलत भक्कम झरना बक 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 गिरत हे, कतना तेज आवेश के साथ। कुछ इस प्रकार के नजारा हे यहाँ पास के। पहुंच चुके हैं। देखो, इतना सारा यहाँ पास नाव रखाए हुए हे और नजारा कुछ इस प्रकार हे, देख सकते हो आप मन हा। देखो। वीडियो तो ले हूँ यार, कितना लूँ? नहीं, I can't do this. हाँ, I can't do this. हाँ बाबा। नहीं यार, ठीक है यार, इधर आके, पास में आके देख श्वेता। अंजलि, क्या गहराई, क्या प्रकृति का करिश्मा है, क्या बताऊं, मैं यहाँ अपनी पत्नी को भूल गया हूँ। चार बच्चे हैं दोस्तों। मेरे लड़का लोग परोर परोर रो रहे हैं, मेरे को यही याद आ रहा है। हाय भगवान। वो कोकरा नरिया नहीं रहा ए, पर आना भैया, भैया, पर आना भैया। एक तरफा यार, कई गजब। पूरा भींग गे ना हमन। देख सकते हो हमर कपड़ा, बाप रे, जबरदस्त है संगवारी हो, एकदम पूरा भीग चुके हैं ना हमन। देख सकते हो सब झन कैसे तपे तपे। वाह, एकदम गजब यार। ऊपर, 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 वो शिवलिंग। संगवारी हो, मोला जाड़ लाग गे एकदम से, पूरा इतना पानी भीग चुके हैं ना हमन। पानी भींग गे हमर। यार, हरीश भैया तक पूरा भींग गे हे संगवारी हो यार, पूरा बेचारा नहा डरे। अब इसी नींद लाग गे कथे। अउ थानुर कैसे लागत हे? कैसे लागत? कहाँ थानो? एकदम तीर, मौत कछु से, मौत कछु के टच से वापस आए हो ना? जोर से काय अल्लर खा के भिंग भिंग के। अउ नाश्ता पानी खाबे त बने लागी। तो एकदम फुल मजा आगे संगवारी हो। बने रहो ब्लॉग में। नेक्स्ट डेस्टिनेशन हमर का रही, तेला जाने बर बने रहो ब्लॉग में। बताबो मिलता है नाश्ता पार्टी में।